अरे यार, मोला अकेला छोड़ के कहाँ जात हस तैं? तोला जानेच रहे तो मोला काहे बोले? अरे कल हग डे हे ना, तेखर मारे हगे के तैयारी करना हे ना, तेखर मारे। या कोन आय तोर? बॉयफ्रेंड हे मोर। हियाँ काहे करत रहा? किस डे करत? अरे मर्द के औलाद, मोर से पेट न भरत रहा, ये दूसरा डौकी। हैप्पी प्रपोज डे मयारू। हेलो, हाँ बाबू। अरे अरे, मैं तो चला विश करने वाला रहूँ यार, हैप्पी किस डे। हाँ, साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अरे रुक रुक रुक, इधर मोर पापा के फोन आथे, एक रुक बे ना। मोला पता हे तैं दूसरा अरे पागल हे क्या इसका, ये पापा के फोन आथे, समझ में नहीं आय तोला। रुक जा, तुरंत स्क्रीनशॉट मार के तोला भेज, देख बे। अब कपर चक्कर ही मोर पर दिमाग खराब, रुक जा, पापा के फोन आथे। हेलो। हाँ बाबू। कहाँ से बेटा? अरे पापा, पूरे खेत में बैठे हों, कोई यहाँ एक ठो चींटी नहीं रेंग सक रहे, इतना अपन पूरा सिक्योरिटी से खड़े हों मैं, सोए हों मतलब। मोला तो नहीं दिखस बेटा तैं। कते हवस? यहाँ पापा, यहाँ, टेंशन मत ले, बिल्कुल छोटे से पापा। अरे, ए बेटा, हिती जो, हिती आ, हिती, हिती आ, हिती आ। क्या है बाबू? हे भगवान, लगता तो मौसर में बड़े जानी पैदा कर डाली। शेर बराबर दिखथे, कैसे करके दांतथे एला? अरे, इसी देख के बता ना बाबू। बेटा, तैं तो अच्छा बटरा रखाथस, साल भर के मेहनत ला पूरा पानी में मिला डारे तैं तो। कहाँ पानी मिल के दिखा? बाप से जबान लड़ाबे, या मत भूल कि तैं, मैं तोर बाप हूँ, तैं मोर बेटा। आज इतना बड़ कर डारे हों, भली मैं नानस तो तोर बेटा बराबर लगथों, लेकिन आज तो तैं मोर बेटा ने, तो बाप से जबान लड़ाबे। देव का? तैं कोन आस बे, कहाँ से टपक गे? इंट्रोडक्शन नहीं दे यार, इंट्रोडक्शन दे। कोन आय कथस एला? मोर भाई आय, मोर भाई, मोर जिगरी भाई, सग्गे भाई की तरह। मैं कबे पैदा कर देंव रे? याद कर, पुराने बस्ती में तोर सेटिंग रह रहा है, उहिच के एकलौता सेटिंग के एकलौता लड़का आंव मैं। साले तो जगह के मार के आ गया सिर्फ। गोली मार दूंगा, गोली। किसको? मेरे को? गोली मार देगा मेरे को? बड़ा चंडाल है बड़ा, निकालेंगे बड़ा पीछे से तरवाल बड़ा, मुर्गा को जैसे काटता है ना, वैसे बड़ा तेरा खचाक करके बड़ा गर्दन मार देगा। गोली मारेगा, मेरे को मारेगा। मेरे को गोली मारने के लिए ना 50 ठो गुंडा होना चाहिए। काहे देखथस मोला यार, भग, तोर बाप बहुत ज्यादा चंडाल हवे। जल्दी आ। मोला दीवाना बना। कैसे? इंतजार करत करत थक गए होबे, त तनको मोर डहर भी देख ले। वादा करे तैं वादा निभा, माया करे तैं माया निभा। या तोर कोई आए के टाइम आय? नोहे, नहीं आए के टाइम। ठीक है, तुम्हें इकट्ठा पूरा वैलेंटाइन डे में हूँ, ठीक है? किस डे तो बस आए, कुछ नहीं है। अरे यार रुक ना, हमेशा तैं मजाक ही मजाक लेथस। अरे यार, मोला अकेला छोड़ के कहाँ जात हस तैं? तोला जानेच रहे तो मोला काहे बोले? अरे कल हग डे हे ना, तेखर मारे हगे के तैयारी करना हे ना, तेखर मारे। बस देख तोर दो धक्कर तोतला, हम बता रहे हैं सही, पकड़ा पकड़ी खेलते हैं। अब तुम हियाँ च रहा, आगे की जिम्मेदारी मैं संभालूँ। वाह, क्या लव स्टोरी चल रही है इसे। महात्मा गांधी कहते थे। ये कोन आय अब? मोर पति के कॉलर ला छोड़, अउ तोर हिम्मत कैसे होइस मोर पति के कॉलर पकड़े के? या कोन आय तोर? बॉयफ्रेंड हे मोर। हियाँ काहे करत रहा? किस डे करत? अरे मर्द के औलाद, मोर से पेट न भरत रहा, ये दूसरा डौकी ला घुमात हस। अरे, अरे बाबू, मैं तेरे से कितना प्यार करती हूँ, नहीं जानते हो क्या तुम? मैं एक बार के लिए माफ कर दे, इंसान से गलती होता है कहीं, चलो बता। दो दो चालान की कौन सी अरे तो पाँव परथों ना मोर डौकी, वो माता। अनिल महोबे साउंड सर्विस खजुरवार। हैप्पी प्रपोज डे मयारू। प्रपोज डे? ये का होत है? अरे, पुराने सेटिंग ला छोड़ के न्यू सेटिंग बनाथे, ओहीच ला हैप्पी प्रपोज डे कहथे। तोर में पुरान सेटिंग हो, नया सेटिंग ना होता, अभी प्रपोज करथा। कछु ढंग के गिफ्ट ना दे तो ये सरे हरा फूल ला दीही। ले, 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 ले। Happy propose day. फिर हैप्पी प्रपोज डे कथस, हैप्पी पटान डे ना इसका। दे अब रख लेथों, जल्दी जल्दी बता, बर्तन मांजना हे मोला। का तैं मोर जीवन भर साथ देबे, जितना मया अभी करथस, उतना मया करबे? अरे दूंगी ना बाबू साथ, क्यों नहीं दूंगी? का हो गस भाई? काहे नहीं हुई यार, एक ठो सेटिंग तक नहीं है मोर। ये तो सबे के हाल है यार। ने यार, आज कौन सी दिन है? बुधवार गुरुवार हुई यार। अरे, आज गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के दिन है, तुमला नहीं पता है का? आज वैलेंटाइन डे है। भैया यार, मोला एक बार बचा लेव यार, तुम्हारे से हाथ जोड़थों। मोर महतारा ने मोर पीछे पड़िस हे यार, सेटिंग से मिले ला आए रहूं। आज प्रपोज डे आय का, किस डे रह रहा हूँ, चलो मनाए ला आए रहूं, तो देख लेइस यार, एक बार बचा लेव बड्डो। त तैं काहेला मनात हस यार, जब तोर घर के मना करथे त? त काहे बिना सेटिंग के रहूं रे? ये एक बार बस बचा लेव यार, मोर महतारी आए गइस हे। बेचारा मर मरा ये मकान का मारथस तैं। अरे मार सम्मत है। कोन हरो दाऊ तुम? हिलना ना चाहिए सम्मत है, हिलना ना चाहिए। हिन मोर गैंग के लड़का, अब तोर में हिम्मत है ना? अच्छा। तो हाथ लगा के दिखा। जी। अच्छा, तो तुम आओ ना। मेरा नाम है बुल्ला, रखता हूँ खुल्ला। हैं? 14 फरवरी के दिन का हे तेला जानथस? हैं? तो शर्म नहीं है? 14 फरवरी के दिन, हैं, पूरा देश में शोक मनाए जाथे। और तुम नान नान लड़का आजकल के प्यार बहुत मरथो। जतका शोक के दिन के दिन है आज 14 फरवरी के दिन।